आदिवासी जंगल। दबा बल्लू, दबा बल्लू, दबा बल्लू, दबा बल्लू, दबा बल्लू। आदिवासी जंगल रखवाला। पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। ओहो साहब जी, तोर नामे बस पुष्प हे, तैं ओरिजिनल के पुष्पा नो हस। का यार निपोर साहब, एती ओती चारों कोती सब कोती ल खोद डारेंव, तैं कोलिहा बरोबर एकर आके बइठ गे हस। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं। अरे भाई, धूप हे त धूप के मजा लेथन जी। बता, का काम हे? अरे यार साहब, यार साहब, अरे सॉरी सर, सॉरी सर, वो का हे, मोर बीवी के बर्थडे हे। त तोर डौकी के बर्थडे हे त मैं का करंव? त पार्टी हे का? शाम के पहुंचबो। अरे पहुंचिहा तब ना, जब पार्टी करे बर पैसा रही। अच्छा अच्छा अच्छा, समझ गया समझ गया। तोला बैंक जाए बर हे, तेकर ले छुट्टी मांगे आए हस? अरे बैंक तभे जाहूं ना, जब बैंक में पैसा रही। का बात करथस डोकरा साहब, बैंक में वो पैसा कमी, ऐसे हो ही नहीं सके भाई। मैं ह जाथों त मार ढेर गद्दी के लगे रथे, तोला कैसे नहीं दिखिस जी? अरे दादा, बैंक में तो करोड़ों रुपया के पैसा हे, तब मोला थोड़ी दे दिही। क्यों नहीं देगा भाई? अरे बैंक से पैसे लेने के लिए बैंक का विड्रॉल फॉर्म भरना पड़ता है, तब तो देगा जी। अरे त मोर खाते में पैसा नहीं है मोर दादा, त कैसे बैंक वाला दे दिही? तुम भी निमगा कोदू आदमी हो यार। तो फिर मेरे से क्या काम है? ना तुमको छुट्टी चाहिए, ना बैंक जाना है, ना बैंक में पैसा है, तो इसमें मैं क्या सहायता कर सकता हूँ भाई? मैं समझ गया सर जी, मैं समझ गया। हाँ हाँ यार, तो समझे नहीं हस, काहीं ला बस बीच में लप ले बोल देथस। देखो भाई, मैं उधारी उधारी नहीं देता भाई, कार्ड बंद है मेरा, है ना, और सैलरी भी नहीं आया है, मैं अपना खर्चा कैसे चलाऊंगा? ए साहब, तू एकदम डरपोक बानी हे, मैं नहीं मांगत हूँ दादा उधारी। अरे तब मोर दादा बता ना का काम हे? पैसा कमाए के अउ भी तरीका हे साहब, तेला कहत हूँ। अउ का तरीका हे बे? चोरी डकैती करबे का? चोरी डकैती पुलिस वाला थोड़ी करथे जी। एक ठा अउ आसान से रास्ता हे, जेमा एक के दिन में सबके खर्चा निकल जाही। मैं समझ गया सर जी, मैं समझ गया। तैं ह रहा ना यार, एकदम इंपॉर्टेंट बात चलत हे, बीच में टप ले बोलना जरूरी हे तोला? Sorry sorry. ए यार डोकरा साहब, साफ साफ एकदम खूबसूरत लहजा में समझा, का काम करना हे तेला, जाने? फालतू एती ओती घुमा के हमर समय ला अउ दर्शक मन के समय ला खराब मत कर। हाँ, सिर्फ पुष्पा का रूल चलता है, पुष्पा। तू तो जानते हैं साहब, पुलिस वाला मन के मेन इनकम के सोर्स का है? क्या है भाई, सैलरी के अलावा? कैसे समझाओं मैं तोला साहब? अरे नाकाबंदी वा कुछ करते न कहत हों कोनो ती। नाकाबंदी? ये क्या होता है? अरे रोड में तीनों के तीनों बैठन। रोड में क्यों बैठेंगे भाई, यहाँ बैठो, धूप है मस्त। मोर दादा, चेक पोस्ट लगाथन अउ पैसा कमाथन। क्यों? हमें कौन पैसा देगा भाई? अरे आजकल के लड़बहे टूरा मन नहीं जाना, बिना हेलमेट के तीन सवारी हे, वो तीन पांच दुनिया भर के कमी बेसी में चलाथे गाड़ी। मन करा झटकथन पैसा, खर्चा निकल जाही। वो सब तो ठीक है, पर वो हमें पैसा क्यों देंगे? अरे आपका तीन स्टार कब काम आएगा? देख भैया, मैं अपना स्टार नहीं बेचने वाला। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। निपोर नहीं झुकिहा। चला तो दोती मोर करा खड़ा हुआ, 10 मिनट में पैसा पैसा ही अपन मन के झुक जाही। ऐसा है क्या? चलो ट्राई करते हैं। वैसे जो भी मिलही, आधा तुहर आधा हमर। अरे डोकरा साहब, मैं नहीं जाएगा चेकिंग में भाई, मेरे को डर लगता, मैं रिश्वत नहीं लेता। माँ कसम साहब, जब ले तुहर ट्रांसफर होके ये थाना में आए हैं ना, बिल्कुल 1 रुपया के गुटखा खाए बर पैसा नहीं मिलत हे भाई। विमल खाए बर अपन सैलरी गलाए ल पड़त हे, समझ सकत? अरे त तुहर विमल खाए बर का जनता मन पैसा दिही जी? अरे त जनता करा कहाँ मांगत हन, गलती करत हे तेकर पैसा वसूलबो। अरे चलने दे भाई, लोकल एरिया है, तीन सवारी चार सवारी जाने दे। रास्ता भी तो बहुत खराब है, उस पे तो कोई करता नहीं। अब मैं नहीं जाना साहब, माँ कसम चला तू, नहीं तो फिर ना ठीक नहीं होही। पुष्पा नाम समझ के फ्लावर समझे क्या? फायर है मैं। मेरे को धमकी दे रहा है? सॉरी सर, सॉरी सर, माफ करना, जुबान इधर उधर हो जाता है। चलिए ना सर, चलते हैं, कुछ देर की तो बात है। आप वहाँ साइड में बैठे रहिएगा, आपको कुछ नहीं करना है। वाह, मेरे को कुछ नहीं करना है तो फिर चलो। आप साइड में चुपचाप बैठे रहिए, कुर्सी लगा के, जो करना है हमन करबो। चलो तो फिर निकालो गाड़ी, चलते हैं। अंगारों सा अंबर सा लगता है मेरे सामे, मेरे राहों में फूलों का रस्ता है सामे। अरे चला न यार, हो गे, कतेक कलेक्शन होही देखावा। कहाँ निपोर होहे, एको झन आदमी तो नहीं दिखिस। पूरा आधा घंटा हो गे, एक भी आदमी नहीं आया, बात क्या है? कुछ तो गड़बड़ है दया, कुछ तो गड़बड़ है। जब कोई आ नहीं रहा है तो हम लोग यहाँ क्यों बैठे हैं? चलो बोरिया बिस्तर पकड़ो। अरे अरे अरे, रहा ना साहब, रहा ना, कोनो न कोनो शिकार तो फंसही। ठीक है, ठीक है मेरे भाई, ठीक है, ठीक है, अपना काम करत रहा, मैं आराम करत हूँ, है ना? एक बात सुनो और। जी, बतावा ना सर। यहाँ सिर्फ पुष्पा का रूल चलता है, सिर्फ पुष्पा। हव साहब, हव, तोरेच रूल चलही। अउ जेब हमर भरही। आ रहा है, आ रहा है, शिकार आ रहा है। जवानों, अटेंशन। सर, गुड मॉर्निंग। रास्ता छोड़िए ना, आगे जाने दीजिए। बे टकलू, रास्ता ओकरे सेतिर बंद करे हन, ताकि तैं हा आगू कति मत जा। भला हमर आगू कति जाए में तोला का समस्या है भाई? देखा साहब, हमन पिक्चर देखे जात हन, हमन ला जान देवा। अरे पिक्चर तो हमें भी देखना था, लेकिन हाउसफुल के चलते नहीं देख पाए। अरे तो चला ना बैठा, अभी देखा के ले आथन पिक्चर। वाह, एक तो खुद अपराध कर रहे हो और मेरे को भी उसमें शामिल कर रहे हो। यहाँ सिर्फ पुष्पा का रूल चलता है, समझा क्या? अरे तो हमन ला जान देवा ना, हमन ला देखना जरूरी है, बहुत मुश्किल से टिकट मिले है। हाँ हाँ, चले जाना, हम कौन सा रोक रहे हैं? पहले गाड़ी का पेपर वेपर दिखाओ, तीन सवारी का चालान पटाओ, हेलमेट नहीं है उसका चालान पटाओ। अरे मंगनी के गाड़ी है साहब, 10-10 रुपया मिला के तेल डलवाए हैं। एकर कहाँ कागजात कहाँ है दादा, हम नहीं जाना। वो नहीं पता। देखो भाई डोकरा साहब, इनका चालान वालान बनाओ। अरे जान देवा ना साहब, पुष्पा 2, पुष्पा अतका प्रिय पिक्चर हे कि का बताओं तुमला। अउ तुम हमला जाए से रोकत हा। तुमला पुष्पा पिक्चर के कसम साहब, हमला जान देवा। इमोशनल ब्लैकमेल। अरे भाई डोकरा साहब, छोड़ दो यार बच्चे लोग को। नहीं साहब, मोटा रकम मिल सकत हे। अरे इन लोग के पास पैसे नहीं है रे बाबा, 10-10 मिला के तेल डलाए हैं, ये लोग क्या पैसे देंगे? हे, समझ गया साहब, भारी गरीबी हे हमन के, जाना। कैसे कैसे करके जुगाड़ करके दे टिकट कटाए हैं। अबे साले भोकवा, जब पिक्चर देखे के पैसा नहीं है तो टेलीग्राम में नहीं देख लेते बे? अरे वो पूरा डबिंग सबिंग पिक्चर हे साहब, मजा नहीं आते कर ले। चल ठीक है, ठीक है, जा। बहुत बहुत धन्यवाद साहब। ये क्या तरीका है सर? ऐसे छोड़ते रहेंगे तो कमा लिए हम लोग। शट अप, अपने सीनियर से ऐसे बात करते हैं? यही सब करने आए हो यहाँ? सॉरी सर, सॉरी सर, भावना में बह गए रहे सर। सर, सर, कोई नेता हे, आप मन ला बुलात हे। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। भेजो, कौन नेता है, मेरे सामने भेजो उसको। जी साहब जी। आइए सर, आप ही को बुला रहे हैं। कैसे इंस्पेक्टर, तोर दिन पूरा हो गया का? अब नौकरी करे के शौक नहीं है? पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। बेटा, झुकेगा नहीं, ठुकेगा तू। एक चुटकी बजाते ही सस्पेंड हो जाएगा। बेटा, इस एरिया का विधायक हूँ, विधायक। एक चुटकी में सस्पेंड करा दूँ। विधायक हो तो मैं क्या करूं भाई? अरे तो रास्ता ला काबर रोक के रखे हस? जब चेकिंग चलती है तो रास्ता को रोकना पड़ता है, तुमको अतका भी नहीं पता? अरे तो नेता के गाड़ी में का चेकिंग करबे ते? जो जनता के गाड़ी में चेक होथे, वो नेता के गाड़ी में भी चेक होही। ये पुष्पा का रूल है। देख बाबू, सब रूल सूल सब घुसर जाही जाने। अभी एक फोन करन दे मोला। मैं अपने दम पे बना पुलिस अफसर, किसी के मेहरबानी से नहीं, किसी के एहसान करने से मैं पुलिस अफसर नहीं बना। अब तय गए बेटा, अभी सस्पेंड करा था तोला अभी। एक विधायक से बदतमीजी कर रहे हो। अरे डोकरा साहब, हमने कब इस चच्चा से बदतमीजी की भाई? पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। Oh no!